एक कहानी से ही समयर 1000 वर्ष पूर्वे गोटे गाँव में 7 भाई और गोटे भौणी रोते। आमर पूर्वज ए कहानी पीढ़ी को पीढ़ी कही आसुथिले। ए कहानी सत्य घटना रे आधारित, जहाँ कि आमर आईमा गपरे मध्य शुणे आसुथिले। सेही गप आज मु शुणेबी। 7 भाई किभली भाबरे निजर भौणी को निर्मम भाबरे हत्या करि दियंती और तार मांस को रांधिकी खांती। नमस्कार दर्शक बंधु, 7 भाई और गोटे भौणी रहस्यमय कहानी द्वितीय भाग में आपण मानक स्वागत। प्रथम भाग में आमे जानिथिले भौणीर टिके रक्तबुंदा परिवार पड़ी जाइथिबारु खाद्य अधिक स्वादिष्ट होई जाइथिला। सेथिपाई 7 भाई कुटिल विचार करी ता रक्तबुंदा एते स्वादिष्ट तो ता मांस केते स्वादिष्ट भाबी योजना करथिले ओ भौणी को जंगल को नहीं जाई मारिबार उद्यम करथिले। किंतु 6 भाई विफल होइथिले। शेषरे सान भाई को जे प्रथमरु भौणी को न मारी जेते कहिले मध्य सान भाई ना हेउथाय, किंतु निर्दयी 6 भाई ताकू मारी देबार धमक देई मारिबाकू कहिले। एक कथा सुनी भौणी भाई को बहुत अनुरोध कला और निजर राण पकई देला। तू मते मारी दे भाई, काहे कि ना ताकू जदी न मारिबे पापी भाई माने ता सान भाई को मारी दियंते। सेथि पाई मु बंची की भी कोन करिबी, एमानक घृणार पात्र होई गलिनी। तू मते मारी दे। एहा सुनी न चाहि कि मध्य सान भाई तीर चलेला। जेते बेले तीर चलेला, तीर जाइकी भौणीर छातीरे धड़ किना बाजिला। सेते बेले भौणी छटपट हेकी तले पड़ीगला। जोर रे चित्कार करुथाय। ता करुण चित्कार जिमिति जंगल भितरे गुंजी उठुथाय। सान भाई धनुषर छाड़ी देकी भौणी पाखकु धाई गला। करुण रे आकुलरे कोलरे बिकलरे धरिला, जोर रे कांदिला। सेते बेले भौणी तीरर जंत्रणा छटपट शेषकु मरीगला। सान भाई बहुत कांदिला, किंतु निर्दयी 6 भाई एतिकिरे भी ताकू टिके दया आसिलानी। मरी गलानी बोली हसी हसी तार मला शरीर को घोषाड़ी घोषाड़ी नेउथांती आउ तार मांस काटिबा पाई उद्यम करुथांती। सान भाई बहुत करुण मिनती करुथाय, ताकू छाड़ी दियो, से आमर गेला भौणी, ता मांस काटनी, ताकू खाओनी। किंतु शैतान 6 भाई एते निर्दयी होई जाइथिले जे सान भाईर टिके मध्य कथा शुणु नथिले। घोषाड़ी घोषाड़ी ताकू टाणी नेउथिले। धार कुराड़ी रे ताकू फिस फिस करिबा उद्यम करिला बेलकू भाई जाइकी ता सान भौणीर शव उपरे सोई पड़िला। भाई माने भाबिले ए जदि आम पाखरे थिबो ताहेले आमको किछि भी करई देबनी, याकू आमे कामरे पठेले ही हबो। एया भाबिकी से माने समस्ते गोटिए छोटिया रसी देकी आर जंगल को काठ नबाकू पठेले। भाई न चाहिकी मध्य भाई मानकर आदेश नेकी से काठ पाई गला। बाहुनी बाहुनी कांदु थाए। एपटे शैतान 6 भाई भौणी को पिस पिस करी काटी देउथांती। एपटे कांदी कांदी जेते बेले जंगल रे काठ गोटौ थाए, सेही समय रे से पटरे गोटे साप जाउथिला। साप कहिला, काहे की कांदुछ भाई एते बिकल रे? सेही समय रे सान भाई कहिला, मु कांदुछि मो छोट भौणी पाई। मोर शैतान 6 भाई मो भौणी को मारी देले आ तार मांस को काटिकी खाइबे। आ मु से मानंकु बारण करिली जे मते ए छोटिया रसी देकी काठ आनिबा पाई कहिले। ए छोटिया रसी रे मु केमिति काठ नेकी जीबी? सेही समय रे साप कहिला, तुमे चिंता करनी भाई, तांकु तांकर कर्मर फल निश्चय मिलिबो। भगवान तांकु तांकर कर्मर दंड देबे। मु तुमर काठरे साउटी हेकी जाउछि, से शैतान भाई मानंकु ए काठ देकी आस। एहा कहि साप सान भाईर काठरे गोटे ही गला। साप जेते बेले गोटे हेला सेते बेले काठ आनिबा पाई सहज हेला। जेते बेले काठ आनिला भाई माने देखिकी आश्चर्य होई गले। एते छोटिया रसी रे ए केमिति एते जल्दी काठ नेकी आसिला? किंतु से मानंकर सेते समय रे अधा काम सरी जाइथिला। अधा काम जेते बेले सरी जाइथिला ए माने पुणी गोटिए विचार कले, ए आमको रोसई भी करि दबनी भलरे। एहा कहिकी से माने पुणी गोटे कुटिल विचार करले। कणा माठिया देकी ताकू पाखरे थिबा पोखरीरो पानी आनिबा पाई कहिले। एहा सुनी सान भाई पानी नबाकू गला। बहुत बाहुनी बाहुनी कांदु थाए। ता छोट भौणी को बहुत मने पकौ थाए। ताकू जेमिति से भूली पारुनी, केमिति तार मांस को से शैतान भाई माने खाइबे से कथा चिंता करुथाए। बिकल हेकी जेते बेले पोखरी पाखरे पहुंचिला आउ जोर जोर रे कांदिला। सेही समय रे पोखरी भितरे थिबा बेंग माने बाहरिले आउ पचारिले, भाई तुमे एते बिकल रे काहे की कांदुछ? तुमरो कांदरे जेमिति समस्ते कांदी उठिबे, आमको मध्य कांद आसुछि। बेंग मानक कथा सुनी जो घटना घटी जाइछि से घटना सबू कहीदेला।
ସେହି ସମୟରେ ବେଙ୍ଗମାନେ କହିଲେ, ତୁମେ ଚିନ୍ତା କରନି ଭାଇ, ତୁମର ସେହି ଶୈତାନ ଭାଇମାନଙ୍କୁ ତାଙ୍କର କର୍ମର ଦଣ୍ଡ ଭଗବାନ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଦେବେ। ତୁମେ ଚିନ୍ତା କରନି, ଏଇ କଣା ମାଠିଆରେ ଆମେ ସେଠି ଚପକି ଯିବୁ। ତୁମେ ସହଜରେ ପାଣି ନେଇକି ସେ ଶୈତାନ ଭାଇମାନଙ୍କୁ ଦେଇ ଆସ। ଏହା କହି ବେଙ୍ଗମାନେ ସେ କଣା ମାଠିଆ ପାଖରେ ଚପକି ଗଲେ। ଆଉ ସାନ ଭାଇ ସହଜରେ ପାଣି ଗୋଟେଇଲା। ଆଉ ଯେତେବେଳେ ପାଣି ନେଇକି ଆସିଲା ସେତେବେଳେ ଭାଇମାନେ ଦେଖିକି ପୁଣି ଥରେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇଗଲେ। ଏ କଣା ମାଠିଆରେ ମଧ୍ୟ ଏକିଭଳି ଭାବରେ ପାଣି ନେଇକି ଆସିଲା। ସେହି ସମୟରେ ସେମାନଙ୍କର ରନ୍ଧା ରନ୍ଧି ସରିକି ସେମାନେ ଖାଇବାର ବ୍ୟବସ୍ଥା କରୁଥିଲେ। ଠିକ୍ ସେହି ସମୟରେ ସାନ ଭାଇ ବିଚାର କଲା, ଏ ପାପୀ ଭାଇମାନେ ମୋତେ ମଧ୍ୟ ଭଉଣୀର ମାଂସ ଖାଇବାକୁ ବାଧ୍ୟ କରିବେ। ନା, ମୁଁ ବାହାନା କରିକି ଯାଇକି ଅଲଗା କିଛି ବ୍ୟବସ୍ଥା କରେ। ଏହା କହିକି ପୁଣି ସେଇ ପୋଖରୀକୁ ଗଲା। ଆଉ ସେଥିରେ ଥିବା କଙ୍କଡ଼ା, ମାଛ, ଚିଙ୍ଗୁଡ଼ି ଏସବୁକୁ ସେ ନେଇ ଆସିଲା। ଆଉ ସେ ସାମ୍ନାରେ ଥିବା ଛୋଟିଆ ଝାଟିକୁଟି ବାହାର କରିକି ସେଠିରେ ସେ ଜଳେଇଲା। ଆଉ ଗୋଟିଏ ପତ୍ର ସାହାଯ୍ୟରେ ନେଇକି ଆସିଲା। ଯେତେବେଳେ ତାକୁ ଭାଗ ଦିଆହେଲା, ସେ ଭାଗକୁ ନେଇକି ଟିକେ ଦୂରକୁ ଯାଇକି ସେ ଖାଇବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କଲା। ସେମାନେ ମାଂସ ଖାଉଥାନ୍ତି ଆଗ୍ରହ ସହରେ, କିନ୍ତୁ ସେ ବାହୁନି ବାହୁନି ମନ ଭିତରେ ବହୁତ କାନ୍ଦୁଥାଏ। ଆଉ ସେ ଆଣିଥିବା କଙ୍କଡ଼ା ଆଉ ଚିଙ୍ଗୁଡ଼ି ମାଛକୁ ସେ ଖାଉଥାଏ। 6 ଭାଇ ଭାବୁଥାନ୍ତି କି ସାନ ଭାଇ ମଧ୍ୟ ଭଉଣୀର ମାଂସ ଖାଉଛି, କିନ୍ତୁ ନା, ସେ ଆଣିଥିବା ମାଂସକୁ ଲୁଚେଇ ଦେଇଥିଲା। ଆଉ ଯେତେବେଳେ ସେମାନେ ଯିଏ ଯାହାର ଖାଇକି ଫୋପାଡ଼ି ଦେଲେ, ସେହି ସମୟରେ ସେ ଆଣିଥିବା ମାଂସକୁ ଗୋଟିଏ ମାଟି ତଳେ ପୋତି ଦେଲା। ଆଉ ଯିଏ ଯାହା ବାଟରେ ପଳେଇଲେ। 6 ଭାଇ ଆନନ୍ଦରେ ଭଉଣୀର ମାଂସ ଖାଇକି ଘରକୁ ପଳେଇଲେ। ଆଉ ତାଙ୍କ ପଛେ ପଛେ ସାନ ଭାଇ ମଧ୍ୟ ଗଲା। ଏମିତି କିଛି ଦିନ ଗଲା। ସେମାନେ ତାଙ୍କର ଗୃହସ୍ଥୀ ଚଲେଇଲେ। 6 ଭାଇଙ୍କର କିଛି ଦିନ ପରେ ବିବାହ ମଧ୍ୟ ହୋଇଗଲା। କିନ୍ତୁ ସାନ ଭାଇର ବିବାହ ହୋଇନଥିଲା। କିଛି ଦିନ ଗଲା ପରେ ଯେଉଁ ଜାଗାରେ ସାନ ଭାଇ ମାଂସ ପୋତି ଦେଇଥିଲା, ସେ ପୋତିଲା ଜାଗାରେ ଗୋଟିଏ ସୁନ୍ଦର ବାଉଁଶ ଗଛ ହୋଇଯାଇଥିଲା। ଆଉ ସେ ବତାସ ଯେମିତି ଆଖପାଖରେ ପୁରା ସୁଲୁସୁଲିଆ ପବନ। ଆଉ ସେ ଗୋଟିଏ ପବିତ୍ର ସ୍ଥଳୀ ହୋଇଯାଇଥିଲା। ସେଠି ଯେମିତି ଯିଏ ବି ଯିବ ମନମୁଗ୍ଧ ହୋଇଯାଉଥିଲା। ବହୁତ ଦୂରରୁ ଥକି ହରିକି ଗୋଟିଏ ସାଧୁ ବାବା ସେଇ ରାସ୍ତାରେ ଯାଉଥିଲେ। ତାର ସେ ଗୁଣୁଗୁଣୁ ଶବ୍ଦ, ସେ ପରିବେଶ ତାଙ୍କୁ ଯେମିତି ପୁରା ସେ ବାଉଁଶ ଗଛ ବୁଦା ତଳେ ବିଶ୍ରାମ ନେଲେ। ତାଙ୍କୁ ଯେମିତି ସ୍ୱର୍ଗରେ ରହିଲା ପରି ଆନନ୍ଦ ଲାଗିଲା। ବହୁତ ଆନନ୍ଦ ହେଇକି ସେ ବିଶ୍ରାମ ନେଲା ପରେ ସେଥିରେ ଥିବା ଗୋଟିଏ ବାଉଁଶକୁ ଛିଣ୍ଡେଇ ଆଣିଲେ। ଆଉ ସେ ବାଉଁଶକୁ ଗୋଟିଏ ବାଉଁଶୀ ବନେଇକି ସେ ବଜେଇଲେ। ସେ ଯେମିତି ବଜେଇଲେ ଗୋଟିଏ ସୁନ୍ଦର ଧୁନ୍ ବାହାରିଲା। ସେ ସୁନ୍ଦର ଧୁନ୍ ଯେମିତି ସମସ୍ତଙ୍କୁ ମନମୁଗ୍ଧ କରିଦେଉଥିଲା। ଯେତେବେଳେ ସେ ବଇଁଶୀର ଧୁନ୍ ଶୁଣିଲେ, ଲୋକମାନେ ବହୁତ ଖୁସି ଆନନ୍ଦ ହେଇଯାଉଥିଲେ। ଦୂର ଦୂରରୁ ଲୋକମାନେ ଗୋଡ଼େଇ ହେଇକି ସେ ଧୁନ୍ ଶୁଣିବାକୁ ଏକାଠି ହେଇଯାଉଥିଲେ। ସାଧୁ ବାବାଙ୍କର ଆହୁରି ଆନନ୍ଦ କହିଲେ ନ ସରେ। ସେ ଯେତେବେଳେ ଗାଁ ଗାଁ ବୁଲି ସେଇ ବଇଁଶୀ ବଜାଉଥିଲେ, ଲୋକମାନେ ବହୁତ ସେମାନଙ୍କୁ ପଇସା ଟଙ୍କା ଦେଉଥିଲେ। ସାଧୁ ବାବା ଯିଏ ମୋତେ ଜଙ୍ଗଲକୁ ନେଇକି ମାରି ଦେଇଥିଲା, ଏ କଥା ଶୁଣିକି ବଡ଼ ଭାଇ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇଗଲା। ଇଏ ମୋର ସେଇ ଭଉଣୀ। ଏ ବଇଁଶୀ ସ୍ୱରରେ ମୋତେ କହିବାକୁ ଚାହୁଁଛି। ଯଦି ଏ ବଇଁଶୀର ସ୍ୱର ସମସ୍ତେ ଶୁଣିବେ, ତାହେଲେ ଆମର ବିଗତ ଦିନର ପୋଲ ଖୋଲିଯିବ। ସମସ୍ତେ ଆମକୁ ମାରିଦେବେ। ଏହା କହିକି ସାଧୁ ବାବାକୁ ମାରିବା ପାଇଁ ଉଦ୍ୟମ କଲା। ଠିକ୍ ସେହି ସମୟରେ ସାଧୁ ବାବା ଅଳଙ୍ଗ ଭାଇ ଘରକୁ ଦ୍ୱାରକୁ ଯାଇକି ସେ ବଜେଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲା। ସେଠି ମଧ୍ୟ ସେହି ଧ୍ୱନି ବାହାରିଲା। ପୁଣି ସାଧୁ ବାବା ଆର ଭାଇ ପାଖକୁ ଗଲା। ଆଉ ସେ ଧ୍ୱନି ବାହାରିଲା, ବାଜନାରେ ବଇଁଶୀ ବାଜନା, ଏ ତ ଆମର ଶତ୍ରୁର ଘର, ଯିଏ ମୋତେ ଜଙ୍ଗଲକୁ ନେଇକି ମାରି ଦେଇଥିଲା। 6 ଭାଇ ଘରରେ ଏଇ ଗୋଟିଏ ଧ୍ୱନି ବାଜିଲା। ସାଧୁ ବାବା ମୋତେ ବହୁତ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇଗଲା। ମୁଁ ଗାଁ ଗାଁ ବୁଲିକି ଏତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ବଜେଇ ଆସୁଥିଲି, କିନ୍ତୁ ଏଠି ଗୋଟେ ଅଜୀବ ପ୍ରକାରର ଶବ୍ଦ ଧ୍ୱନି ବାହାରୁଛି, କଥା ବାହାରୁଛି। ସେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇକି ସାନ ଭାଇ ଘରକୁ ଗଲା। ଯେତେବେଳେ ସାନ ଭାଇଙ୍କ ଦ୍ୱାରକୁ ଯାଇକି ବଜେଇବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କଲା, ବଇଁଶୀ ଏମିତି ସୁନ୍ଦର ଧ୍ୱନିରେ ବାଜିଲା। ଆଉ କହିଲା ପୁରା ନାଚି ଉଠିକି, ବାଜରେ ବଇଁଶୀ ବାଜ, ଏ ତ ମୋର ଗେହ୍ଲା ସୁନା ଭାଇର ଘର। ଭାଇ ଶବ୍ଦ ଶୁଣିକି ସାନ ଭାଇ ଧାଇଁ ଆସିଲା। ଆଉ ଭାଇ ଶବ୍ଦ ଶୁଣିକି ସାନ ଭାଇ ବହୁତ ଆନନ୍ଦ ହେଇଗଲା। ଆଉ ସାଧୁ ବାବାକୁ କହିଲା, ସାଧୁ ବାବା, ଏ ବଇଁଶୀଟା ମୋତେ ଦେଇ ଦିଅନ୍ତୁ। ମୋତେ ଯେମିତି ମୋ ପୁରୁଣା କଥା ମନେ ପଡ଼ିଯାଉଛି। ସାଧୁ ବାବା ମଧ୍ୟ ନୀରବ ହେଇଗଲେ। ଏତେ ଭାଇଙ୍କ ପାଖକୁ ଆସିଲି, ଏ ଗୋଟେ ଅଜୀବ ପ୍ରକାରର ଧ୍ୱନି ବାହାରିଲା, କିନ୍ତୁ ଏଠି ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ଧ୍ୱନି ବାହାରିଲା। ତା ସହିତ ସାନ ଭାଇ କହିଲା, ମୁଁ ତୁମକୁ ଏ ବଇଁଶୀ ବଦଳରେ କିଛି ଧନ ଦେବି। ଆଉ ଧନର ଲୋଭରେ ସାଧୁ ବାବା ମଧ୍ୟ
सान भाई को से बंसी देकी निज बाटरे पलैला। आउ से ध्वनि शुणिकी बहुत आनंद होइकी सरस्वती माँ पाखक नहीं सान भाई सुंदर धूप लगेकी सेठी रखीदेला। आउ से बहुत मनमुग्ध होइकी ता भौणी को जेमिति मने पकाउथाए। आउ ता कामरे से पलैगला। जेतेबेले से पलैगला सेतेबेलरू से बंसी भितरू गोटे सुंदर कन्या बाहरिला। आउ ता घर को जेमिति पूरा सुंदर भाव राजमहल परि सजई देला। जेतेबेले भाई कामरू फेरिकी आसिकी देखिला ता घर जेमिति राजमहल परि सुंदर चकाचक हो जाइछि। से भाबिला बड़ भाउज माने आसिकी मो घर आज सजई दैछंती। किंतु जेतेबेले बड़ भाउज पाखक जाइकी पचारिला केही कहिलेनी कि मु ए घर सजईछि, समस्ते मना कले। सेतेबेले से आश्चर्य होइगला, मो घर को एते सुंदर भाबरे किए सजौछि। सेतेबेलको सेमाने गोटे विचार कले, किए तुम घर को आसिकी सुंदर भाबरे सजौछि, चलो आमे आज परीक्षा करिबा। जेतेबेले भाई काम बहाना रे बाहरी पड़िला समस्ते 6 भाउज आउ भाई करी लुचिकी देखुथिले। ठीक सही समय रे बंसी भितरु तार भौणी बाहरी पड़िला आउ तार घर काम सजाड़िबारे लागिला। ठीक सही समय रे भाई देखिकी आश्चर्य होइगला। भाउज माननकु कहिला, ए मोर सेई भौणी जाहाकू आमर शैतान भाई माने मिसिकी मारी देइथिले। ठीक सही समय रे भाउज माने कहिले, तुमे से बंसी को नि जाइकी भांगी दियो, देखिबो तुम भौणी को स्वदेह पाइबो। ठीक सही समय रे भाई जाइकी से बंसी को भांगी देला परे भौणी आउ बंसी भीतर को जाई पारिलानी। पुणी से मनीष हेकी रहिला। सानो भाई भौणी को स्वदेह देखी बहुत आनंद होइगला। आउ भाउज माने मध्य बहुत आनंद होइगले। ताकू धाई जाइकी आलिंगन कले। आउ भौणी मध्य आलिंगन करिकी बहुत जोर जोर रे कांदिला। से जेमिति बहुत दिनरू हजि जाइथिबा जिनिस पाइला। ताकू बहुत आनंद लागिला। आउ सेही दिन ठारू से माने बहुत आनंद रे हस खुशी रे रहिले। आउ गाँ बालेंकु कहिकी सेई 6 भाई को मध्य तांकर कर्मर दंड दिया हैला। आउ जो जगार भौणी र मांस पोता हेथिला से जगह गोटे सुंदर पीठस्थली रे एबे जाए पूजा पाए। तो दर्शक बंधु कहानीटी आपण मानकु केमिति लागिला कमेंट माध्यम निश्चय जणेबे। ए थिला 7 भाई और गोटे भौणी रो रहस्यमय कहानी। बहुत गप ए कहानी को नेकी बनै छंती, किंतु किए केते सत कहिछि किए केते मिछ कहिछि। किंतु ए कहानी पूरा टिकिनिकी भाबरे आपण मानकु बखाणी की कहिछि। कहानीटी केमिति लागिला निश्चय भाबरे कमेंट करिकी जणेबे। तो जय जगन्नाथ।